दस्तूर नामंजूर नामंजूर दहशतगर्दी बंद कयो दहशतगर्दी बंद कयो बेकार दस्तूर नामंजूर नामंजूर जब जे कारकुनन का कूड़ा कैद खत्म कयो दस्तूर नामंजूर नामंजूर वक्त कराची प्रेस क्लब के सामू बीठा आहियूं। हिते जेको आहे त पंहिंजो SUP शागिर्द अॻवाणनि पारां एहतजाज कयो पियो वञे, छो जो उन्हनि जा जामशोरो यूनिवर्सिटी में 3 शागिर्दनि मथां कुड़ियूं FIR दाख़िल थियूं आहिनि। अचो त उन्हनि खां पुछूं उन्हनि जा कहिड़ा मुतालबा आहिनि। जी जो अॼु वाज़े मुतालबो आहे ऐं सॼी सिंध में असांजा एहतजाज आहिनि जो सकाफ़त डे जे मल्हाइण जे हवाले सां पंहिंजो सिंध यूनिवर्सिटी जामशोरो असांजे अॻवाणनि ते कूड़ा केस कया ऐं उन्हनि कूड़नि केसनि खे पंहिंजो मुंहुं ॾियण जे लाइ असांजे अॻवाणनि जेके स्टूडेंट अॻवान आहिनि मरकज़ी उन्हनि वञी पंहिंजे तहत पाण गिरफ़्तारी ॾिनी आहे ऐं असां वाज़े करणु चाहियूं था त उन्हनि तां इहे कूड़ा केस ख़तमु करे उन्हनि खे बाइज़त भरी आज़ादु कयो वञे, न त ॿी सूरत में ही एहतजाजनि जो दाइरो वधायो वेंदो ऐं ही एहतजाजूं जेके आहिनि वधंदियूं ऐं जॾहिं बि रियासत या इदारनि कंहिं चीज़ खे रोकण जी कोशिशि कई त उहो रुकियो न हूंदो ज़्यादा। ही स्टूडेंट जेके आहिनि असांजा बहादुर अॻवान आहिनि, उहो इन्हनि जेलनि खां या इन्हनि पंहिंजे केसनि खां डिॼण वारा न आहिनि। इहो इंशाअल्लाह हिन जदोजहद खे वधीक असां तेज़ कंदासीं, अॻिते वठी वेंदासीं। तव्हांजी महिरबानी। पए थो त जेके असांजा शागिर्द अॻवान अॼु बग़ावत जे केस में गिरफ़्तार थियल आहिनि त उन ते जेको आहे सो माना सकाफ़त जे बहाने सां केस कयो वियो आहे। ऐं सम्झां थो त सिंध यूनिवर्सिटी जे अंदरि उन्हनि जी जेको आहे सो माना स्ट्रगल हुई शागिर्द सियासत जे लाइ, उन्हनि जी जेका जदोजहद हुई उहा फीसनि जी जेका करप्शन उते थी आहे यूनिवर्सिटी जे अंदरि उन करप्शन ख़िलाफ़ु जदोजहद हलंदड़ हुई ऐं जेके फीसूं हुयूं शागिर्दनि मथां उन्हनि जे ख़िलाफ़ु जदोजहद हलंदड़ हुई। इन जी वजह सां सिंध गवर्नमेंट जेको आहे सो ॾिठो त हीअ जेको आहे सो शागिर्द सियासत ख़तमु थी चुकी आहे ऐं हीअ जेके सियाब जा दोस्त आहिनि हीअ वरी नए सिर उभरिया आहिनि ऐं इन्हनि खे कहिड़ी तरह हिसायो वञे। इन जे करे सकाफ़त जो बहानो ॾेई करे हिननि ते बग़ावत जा केस जारी कया विया। पर असीं ॿुधाइणु चाहियूं था त अवी जेको सो अञा शागिर्दनि मथां केस कयो आहे त सकाफ़त सॼी सिंध जे अंदरि बल्कि पूरी दुनिया जे अंदरि मल्हाई वई। छा वई पूरी दुनिया ते बग़ावत जो केस दाख़िल करे सघो था? अवां जा ही केस जेके आहिनि असां उन्हनि खे रद्द कयूं था ऐं असां कॾहिं बि न कोन झुकंदासीं, न कॾहिं झुकिया आहियूं। असांजो इहो ई मुतालबो आहे त शागिर्द जेके बि सियाब जा शागिर्द आहिनि अॻवान या जेके सिंध जा ॿिया शागिर्द आहिनि उन्हनि मथां कूड़ा केस ख़तमु कया वञनि, छो जो ही अवां पाण हथ सां नौजवाननि खे बाग़ी कयो पिया ऐं GMC जा ॾींगा ॿार आहिनि। जॾहिं बाग़ी उथंदा पोइ न अवां जी कोर्टूं रहंदियूं, न अवां जा जेल थाणा रहंदा, न अवां जा केस रहंदा। असांजे नौजवान शागिर्दनि सिंध यूनाइटेड स्टूडेंट फेडरेशन जे मरकज़ी सदर असीस लगारी ज़ेब जतोई ऐं लाखो खे सिंध जी हज़ारे सालनि जी तारीख़ में जेको कल्चर आहे असांजो तहज़ीब आहे उन कल्चर खे मल्हाइण जे लाइ सिंध यूनिवर्सिटी में उहो कल्चर डे मल्हायो ऐं उन ई कल्चर डे मल्हाइण जे एवज़ संदन जे मथां सिंध यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया पीपल्स पार्टीअ जे चवण ते असांजे नौजवाननि ते केस दाख़िल कया आहिनि। असांजो मुतालबो आहे त असांजे नौजवाननि तां केस फिलफोर ख़तमु कया वञनि या त समूरी सिंधी क़ौम कल्चर डे मल्हायो आहे उन्हनि खे गद्दारी जो सर्टिफिकेट ॾेई करे उन्हनि जे मथां कूड़ा केस दाख़िल कया वञनि। असांजे मरकज़ी अॻवाननि असांजे मरकज़ी सदर मोहतरम असीस लगारी ज़ेब जतोई ऐं अमर आकाश लाखो ते सिंध यूनिवर्सिटी में सकाफ़ती रैली कढण जे ॾोह तहत सिंध हुकूमत पीपल्स पार्टी जी सिंध हुकूमत जे चर्च ते सिंध यूनिवर्सिटी इंतिज़ामिया तरफ़ां उन्हनि ते दहशतगर्दी ऐं बग़ावत जो केस दाख़िल करायो वियो। असीं सिंध हुकूमत या कंहिं ॿिए इदारे खां घुर कोन पिया करियूं, असां उम्मीद कोन पिया रखूं हितां जे यरकमाल सिस्टम ते असांजो कोई यकीन हाणे बचियो कोन्हे। पर असीं सिंध जे वालदीन खे इहा अपील करियूं पिया त तव्हांजे शागिर्दनि जेके तव्हांजा ई बच्चा आहिनि उन्हनि खे सिंध जो 5000 साला तहज़ीब सकाफ़त मल्हाइण जे ॾोह तहत उन्हनि खे गिरफ़्तार कयो थो वञे, उन्हनि ते FIR दाख़िल कयूं थियूं। आज़ आहे अॼु सॼी सिंध में मरकज़ जो सॾु हुयो त जेके असांजा शागिर्द अॻवान आहिनि उन्हनि ते कल्चर डे सकाफ़ती दिहाड़ो मल्हाइण जे ॾींहं ते सिंध यूनिवर्सिटी इंतिज़ामा सिंध हुकूमत जी उंगार वहंदे तसब परस्ती कंदे सिंध दुश्मन इदारनि जे चवण ते
उन्हनि ते कूड़ा केस बग़ावत जा ऐं दहशतगर्दी जा दाख़िल कया विया आहिनि ऐं उन्हनि खे शागिर्द अॻवान खे सलाम आहे जिन पंहिंजो पाण मुरादो कोर्ट में वञी गिरफ़्तारी ॾिनी आहे। उहे हींअर जेल जे सुराखनि में बंदि आहिनि। असां अॼु जेको मुज़ाहिरो कयूं था हिन तव्हांजे तवसुस सां मीडिया खे ॿुधाइणु चाहियूं था त फौरी तौर ते ही तसबानो रवियो सिंध हुकूमत जो जेको आहे फौरी तौर ते ख़तमु थियणु घुरिजे ऐं असांजा जेके असीर आहिनि असांजा जेके कूड़नि केसनि में बंदि कया विया आहिनि असीस लिगारी आहे असांजो ज़ैब जतोई आहे अमर लाखो आहे अहिड़ा कई दोस्त आहिनि जिन जे मथां कूड़ा केस आहिनि बंदि आहिनि फौरी तौर ते केस ख़तमु करे ऐं उन्हनि खे आज़ादु कयो वञे। ॿी सूरत में ही असां जेका शुरूआति कई आहे असांजी तेसिताईं जारी रहंदी जेसिताईं असांजा असीर दोस्त सुहिणे नमूने बाइज़त बरी न थींदा असांजी जिदोजहद जारी रहंदी। तालबो सिधो सादो आहे त असांजा शागिर्द गिरफ़्तार उन्हनि पाण मुराद गिरफ़्तार ॾिनी आहे ऐं उन्हनि ते कूड़ा केस मिलिया विया आहिनि। हाणे इन रियासत जो कहिड़ो कानून आहे जो पंहिंजे घर में पंहिंजी ख़ुशी बि नथा करे सघूं, टोपी अजरक बि नथा पाए सघूं ऐं उन ॾींहं खे बि नथा मल्हाए सघूं। इहो असांजो हिकिड़ो क़ौमी ॾींहुं आहे, क़ौमी कल्चर जा ॾींहं आहिनि। उन में सॼी सिंध सॼी दुनिया जे अंदरि जेके सिंधी रहंदड़ वसंदा आहिनि उहे पंहिंजो ख़ुशि थींदा आहिनि, ईद वांगुरु उहो ॾींहुं मल्हाईंदा आहिनि। उन करे उन्हनि हिकिड़ी रैली कढी सकाफ़त जी प्रमोशन लाइ रैली कढी जेको पाकिस्तान आइन मुताबिक़ सभु कंहिंखे हक़ु आहे त हू पंहिंजो जेको थो सकाफ़ती ॾींहुं पंहिंजे भरपूर नमूने सां मल्हाए। उन में न को रियासत जो नुक़सानु आहे, उन में कंहिं आवाम जो नुक़सानु आहे, उन में कंहिं माण्हुनि जो नुक़सानु आहे। पर हिननि तासुब परस्त जेका इंतिज़ामिया तासुब परस्त जेको सो हुक्मरान हिन रियासत जो जेका आहे सो जा दुश्मन जन जेको आहे सो उन्हनि खे जेको सो कूड़ा केस हणी उनखे गिरफ़्तार करे उन्हनि खे कूड़ा केस हयूं। पोइ वरी असांजी साईं जेमशद खां वठी यूनाइटेड पार्टी जो जेको साईं तव्हां ॾिठो त 6 जून ते जेके कूड़ा केस जा बहिरिया जा साईं ज़ैन शाह पाण गिरफ़्तारी ॾेई उन्हनि खे निदा कई ऐं उन्हनि खे जेको मदमत कई ऐं उन जी फेस कयो ऐं रियासत उन खे जेको चयो त बाबा इहा उहा विसरा थी वई ऐं साॻी रिवायत कंदे हिननि शागिर्द असां कराची प्रेस क्लब साम्हूं जेको एहतजाज थी रहियो हो उन में पंहिंजो पहुतासीं। उन्हनि जा इहे मुतालबा हुया त जामशोरो में 3 शागिर्द अॻवाननि जे मथां जेके कूड़ियूं FIR दाख़िल करे उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे ऐं उन्हनि पाण जेको आहे त पाण वञी जेको आहे त कोर्ट में हथु ॾिनो आहे। उन्हनि जे मथां दहशतगर्दी एक्ट जेको आहे पुलिस केस दाख़िल कया आहिनि ऐं उन्हनि जो इहो बि मुतालबो हो त उन्हनि जे मथां इहे कूड़ियूं जेके FIR उन्हनि खे ख़तमु कयूं वञनि। फारूक बंगवार, सोच TV, कराची।